वाहिद अख़बार असांजी हूंदी जंहिंजो कचो कंहिं ॻोठ में वेंदो हो त महीननि ताईं उन अख़बार खे पढ़ियो वेंदो हो। छो जो हिन महिल जेके असांजे सॼे सिंध में रोड रस्ता आहिनि, मोटर कारूं आहिनि, बसूं आहिनि, उहे उन वक़्तु कोन हुयूं। उनखे महीने ताईं पढ़ियो वेंदो। वॾी ख़ुशकिस्मती हूंदी कि ॻोठ में वही अख़बार पहुचे। ऐं उनजो इहो किरदारु हो जो उन सिंध में अवेयरनेस ॾिनी पाकिस्तान जी, ऐं उन उहा अवेयरनेस ॾिनी जो अल्हम्दुलिल्लाह सिंध असेंबली मां पाकिस्तान जी रिज़ोल्यूशन पास थी। मूंखे फ़ख़्रु आहे त मां हिकिड़े साफ़ एॾो पुटु आहियां, मुंहिंजे रॻुनि में हिकिड़े साफ़ एॾो खून थो डोड़े। मूंखे इहो बि फ़ख़्रु आहे त मुंहिंजो वालिद पाकिस्तान जो वाहिद जज हो जंहिंखे कामरेड जो ख़िताब मिलियो। मूंखे इहो फ़ख़्रु आहे, मूंखे मुंहिंजे रॻुनि में हिकिड़े ईमानदार कामरेड जज जो खून थो डोड़े। मूंखे इहो बि फ़ख़्रु आहे, मूंखे इहो बि फ़ख़्रु आहे त मुंहिंजो वालिद मरहूम सिंध जो उहो समाज सुधारक हो। असांजी ओताक पाकिस्तान जी मशहूर ओताक रही, लाड़काने वाली, जंहिंमें वक़्त जा प्राइम मिनिस्टर, प्रेसिडेंट, गवर्नर, चीफ मिनिस्टर, मिनिस्टर, सेनेटर, लीडर, सियासतदान, अदीब, शायर, लेखक, सुघड़, समाज सुधारक, ऑफिसर, सरदार, चीफ सरदार, पेरे बड़ा, गरीब, मिस्कीन, हारी, नारी सब पे आया। उते कोई फर्क न हो। एक कोई वॾो माण्हू पियो अचे त उहो मथे वेहंदो हुए, गरीब हारी नारी पटके वेहंदो न। सभिनी खे मानी, टिकी, खाधो पीतो, रिहाइश, नौकर चाकर ख़िदमतुनि में अॻियां अॻियां हूंदा हुआ। ऐं यादि आहे मूंखे बाबा साईं जा दोस्त ॿुधाईंदा आहिनि, कामेड़ सूबे वारा, किताबनि में बि लिखियलु आहे। उन औकात ते पूरे पाकिस्तान जा त माण्हू ईंदा हुआ। पर शाम जे टाइम कामेड़ सूबो कंहिं नंदाणी बरे सगीर जुड़ाओ, मौलाना जान मोहम्मद अब्बासी, जमायत इस्लामी जो अमीर, तोड़े डॉक्टर नेमुल अब्दुल मजीद सिंधी, तोड़े साईं अला बचड़ी संसारी, चाचा यास कादरी, ये जा खोड़ सारा कंहिं जा नाला खड़ा जेके लाड़काणे जूं शख़्सियतूं उहे त ईंदियूं ईंदियूं। पर जेके लाड़काणे में अदबी, समाजी, सियासी प्रोग्राम में शिरकत करण ईंदा हुआ त उहे बि असांजी औताक ते रहंदा हुआ। जिनमें भली अकबर बुकटी हुजे, अताउल्ला मेगल हुजे, खैर बशमरी हुजे, मीर ख़ुशबश खान मिज़र जो मरहूम हुजे, वली खान हुजे, चाहे डीएम सैयद हुजे, चाहे हाकिम अली ज़रदारी हुजे, या ॿियूं खोड़ सारियूं शख़्स, चाहे तालिबुल मौला, उहो बि ईंदो जमीयत शोरा जे के मीटिंग्स हुते थींदियूं या प्रोग्राम थींदा रहंदो बाबा साईं जो। त उहा असांजी औताक जो हिकिड़ो वॾो किरदारु हो। उहा का आम रवाजी औताक नहीं, जो औताक में ज़हन में थी अचे तो औताक, उहा आम रवाजी औताक नहीं। उते दुनिया लेवल जा बहस थींदा हुआ, सियासत ते ॻाल्हायो वेंदो हो। 1954 में जॾहिं शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो ॿाहिरां पढ़ी आयो हो त बाबा साईं जो असुल में घाटो यारो शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जो वॾो भाउ डॉक्टर सिकंदर अली खान भुट्टो, उहो बाबा साईं वटि भुट्टे साहब खे वठी आयो। जी आईंदा मां तुंहिंजी औताक ते कोन ईंदुसि ऐं मुंहिंजो भाउ तुंहिंजी औताक ते ईंदो, सिंध जी सियासत सेखारेसि। ऐं भुट्टो साहब डेली अकबर हाउस छॾे अचे असांजी औताक ते वेंदो। उते बहस थींदा हुआ, वॾियूं वॾियूं शख़्सियातूं, उते कोई फ़र्क़ु न हूंदो फ़िरके जो या मज़हब जो या कहिड़ी पार्टी आहे, सूबाई पार्टी आहे या वफ़ाक़ सां तालुक़ रखे या क़ौम परस्तान, केरु आहे, सभु ईंदा हूंदा। छो बहरहाल उन औताक ते जिन सियासी दाव पेच सिखिया उनमें शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो हो, कामरेड हैदर बच जदोई हो, कामरेड सोबो कंहिं चंदाणी हो, कामरेड जाम साकी हो, रसूल बच अली जो हो, अमानुल्लाह शेख हो, हुसैन बच नारे जो, खोड़ सारी शख़्सियत हो। ऐं जेकॾहिं उनजो किरदारु सियासत दान वारो त उहो सियासतदान हो जंहिं वॾेरा शाही सरदारनि जे ज़िले जेका बाद में नारो हुयो सिंध हारी कमेटीअ जो, सिंध हारी कमेटीअ जो बुनियाद विधई। उते शेख अब्दुल मजीद सिंधी खे घुराई, काज़ी फैज़ मोहम्मद खे घुराई, कामरेड गुलाम खे घुराई, कामरेड बरकत आज़ाद। उते वॾो जलसो रखियो ऐं उन जलसे में बाबा साईं ऐलान कयो त असां हितां पंहिंजा हारी खटाईंदासीं, हिननि सरदारनि, चीफ सरदारनि वग़ैरह सां लड़ंदासीं। असांजो कामरेड अमीर ख़ुशो
सिंधी अदबी संगत जेके एशिया जी वॾे में वॾी तंज़ीम आहे उन जे बानी मेंबरनि में था 1950 धारे लाड़काणे में उन जो सिंधी अदबी संगत जो शाख जो बुनियाद विधे न फ़क़ति एतिरो अंजुमन तरक़ी उर्दू पाकिस्तान शाख लाड़काणे जो बुनियाद विधई त उर्दू ॻाल्हाईंदड़ ऐं सिंधी ॻाल्हाईंदड़ अदीबन शाइरनि खे बेजुबान खे उन्हनि जी अॻाणगत पैदा कजे ऐं उन प्लेटफॉर्म तां मुंहं जे दड़े ज़िले लाड़काणे में जेका लाड़काणे जी तारीख़ में पहिरीं लाइब्रेरी जो बुनियाद विधो वियो उहा इन ॿिन्ही प्लेटफॉर्म ते सहकार सां थियो ऐं बाबा साईं पंहिंजे मोताक जे भरिसां उहा लाइब्रेरी रखी उन जो नालो रखियो हुई हज़रत शाह लतीफ़ भेटाई लाइब्रेरी लतीफ़ सरकार जे नाले सां मंसूब कई न फ़क़ति एतिरो पर जॾहिं भुट्टो साहिब प्राइम मिनिस्टर पाकिस्तान थियो त बाबा साईं घाटो यार चयईंसि त का लाइब्रेरी ॾे पंहिंजे वालिद जे नाले सां असांजा ग़रीब शागिर्द छोकिरा उते पढ़नि ऐं भुट्टे साहिब बाबा साईं खे चयो त भला पंहिंजी जाइ ॾे विच शहर में अथई त मां उते तो लाइब्रेरी क़ाइमु कयां बाबा जो खण मुंहिंजी जाइ लाइब्रेरी ठहे मुंहिंजी जाइ खण बाबा साईं जाइ ॾिनी उनजो माथो भुट्टे साहिब ॾिनो पर पोइ जीअं त प्लाट थोरो थी पियो पोइ वरी शहर खां ॿाहिरि वञी सर शाहनवाज़ खान भुट्टो मेमोरियल लाइब्रेरी जो बुनियाद कयो जंहिंजा बिजली जा बिल बाबा साईं जे नाले ते हूंदा उहो हलाईंदो ई उहो उन लाइब्रेरी खे पोइ वरी हुकूमत सिंध जेको आहे सो खईं उनजो सॼा इंतज़ाम उहे संभाले वेठा त उहा सेंटर जी एयर कंडीशन लाइब्रेरी जो बुनियाद रखाई उहो बाबा साईं जो कोशिशि में काविशुनि सां थियो जंहिं मां डेली तव्हां उते जेके लाड़काणे जा हूंदा हिते वेठे थोरी ख़बर हूंदी त सभनि जे तादाद में उते नौजवान छोकिरा वेंदा आहिनि कुर्सी वेहण जी न हूंदी आहे ऐं हज़ारनि जे तादाद में उते शागिर्द पढ़िया आहिनि CSS ऐं PCS पास कई आहे हिन महिल वॾनि वॾनि रोदनि ते ऐं जेकॾहिं उहो समाज सुधार ॿुधो हुनजी इहा बि ॻाल्हि हुई त हुन कॾहिं बि पंहिंजे लाइ फ़ाइदो न वठो कंहिं बि प्राइम मिनिस्टर खां चीफ मिनिस्टर खां केॾा बि घाटा यार दोस्त नौजवाननि खे ग़रीबनि मिस्किननि खे पढ़ाईंदो बग़ैर कंहिं फ़र्क़ जे ते पंजाबी आहे हे पठान आहे हिकु बरोच आहे उर्दू ॻाल्हाईंदा न पंजाब ताईं वॾी ऑर्डर ॾींदा पंजाबी शागिर्द पढ़ंदा बाबा साईं जे पैसनि ते त पछतो ॻाल्हाईंदड़ बि पठान पढ़ंदा सभिनी खे पैसा मिलंदा सभिनी खे बि पढ़ाई पर रुॻो एसि ताईं न त पढ़ाई त बसि ॻाल्हि न वरी वक़्त जे हाकमनि खां उन्हनि नौकरियूं बि वठाइनि उन्हनि खे सुठो रोज़गार बि वठाइनि इहे बि उनजा किरदार आहे ऐं जेतिरो मां ॻाल्हाईंदो वेंदुसि काफ़ी जेको आहे सो वेठा रहण जो PC साहिब खे बि तकड़ा मां ॻाल्हाइण जो बि शौक़ीन आहियां तकड़ो करण जो तमामु घणो शौक़ीन आहियां पर बहरहाल अलाह सभिनी खे ख़ुशि रखे आबाद हुजो तव्हांजो वॾी महिरबानी तव्हांजा वॾा कुर्ब ख़ुदा हाफ़िज़ पाकिस्तान पाईंदाबाद